तोर डइकी घला हे बाबू। झक झक ही नहीं तो खाली झक झिक झक झिक गोठियावत हे देखे। ये किरण। हाँ रवि जी। सुन न जी। हाँ। मैं ले देखे लाहूँ जी। अच्छा, मिल गे ना? हाँ, मिल गे। यही हरे का? हाँ, यही तो हरे। एकन गोठिया लेंव का जी? हाँ, गोठिया ले। ए आ दीदी, नमस्ते आ। What? आई, तहूँ ल अंग्रेजी आथे दीदी? कभी कभी तो गोठियाती है। नमस्ते केहेंव या। नमस्ते। त का का काम बुता ल कर लेथस दीदी? जइसन करवा ले। जइसन करवा ले? ऑलराउंडर है। त ये ऑलराउंडर काला कथे भैया? चोरो बोरो काम करते हैं, उसको ऑलराउंडर कहते हैं। अइसे ना, ले चला त दीदी, सामान ल बोहा देथों या। ले चल। ले आ। चल वो। आई हाय, अब्बड़ सुंदर गोदना गोदवास दीदी। हैं? तोर नाव ज्योति हे ना? हैं, हमर नाव ज्योति, हमर डउका के नाव हे कोती। देखे, कदे महिला मन अपन आदमी के नाव लेवत होही या? आजकल के पुचपुचही टूरी मन रब ले नाव धरथे रे दुखही। आई दीदी, रस्ता ल तो हमन नी देखे हन या। मैं ह तो देखे हूँ। आई, चल ना दीदी, तिही देखाबे त या। अब्बड़ धुरिहा हमर गाँव के रस्ता, कहीं गुनगुना ले आ टूरी। आई, गाना कथस का या? हाँ? गाना तो मोर नी आय दीदी। मोला आथे। आई, ले न त तिही सुना डार न त। ले चल, ले चल। चल। ये काबर मोला दीवाना छूटथे परान, काबर मोला मारे नैना बान, दीवाना छूटथे परान। ए किरण। हाँ रवि जी। मोला तो आज बहुत जोर से डर लगत हे जी। जी तो मोरो घबरात हे रवि। हाँ, ये गाना ला तो हम दोनों गा रहे हैं ना। हाँ। तो ये ला कैसे मालूम होगे किरण जी? पता नहीं रवि। जा पूछ के आबे कि गाना ला वो सुने कहाँ हे। ठीक हे, मैं पूछ लेथों। ठीक। ए आ दीदी। काय गुडी? ये गाना ल तेहा कहाँ सुने रहे या? रेडियो में। ये गाना ल मैं सुनेंव ना दीदी, हाँ। ते मोर जी एकदम जोर जोर से धड़कत रहिस या। काला बताओं नोनी, हाँ। ये गाना सुनेंव नी, हाँ। मोरो दिल ह साय फोकर, साय फोकर करे वो। ये देखे। मैं केहेंव तोला दूसरा गाना नी मिले। तहाँ नहीं आ। दूसरा स्टेशन में लगाइस। हाँ दीदी। का कहे जानथस? आई, का कहे या? ये तुझसे है कितना प्यार हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के जिंदा हम तो रह नहीं सकते। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। ए आ दीदी। काय गुडी? ए गाना ल ते झन गा या। काबर वो? ए गाना ल मैं सुनथों ना, ते मोर रोवासी लागथे दीदी। काला बताओं नोनी, जइसन तोर हाल तइसन मोर हाल नोनी। आई, तोला का हो गे या? ए गाना सुनेंव। हाँ। चूल्हा पाट में बइठ के बम फार के रो डारेंव नोनी। अरे देखे। हमर घर के मोर रोवई देखिस। हाँ दीदी। अपनो खटिया में बइठ के गदबदा के रो डारिस। आई टार दई। महूँ रेहेंव खटिया ल धर के अलेट देंव, हाँ दीदी। रेडिया ल धर के अलेट देंव। आई, तहाँ नी? अरे वो तो का रेडिया बाजे वो। आई, अउ का बाजे दीदी? ये बन के दुल्हनिया। तैं मोर घर आबे, तैं मोर घर आबे, तैं मोर बसाबे। नवा जिंदगी गा तोर संग बसाहूँ, नवा जिंदगी गा तोर संग बसाहूँ। रवि जी। हाँ जी। दीदी ह तो गाना मन ल ना रेडियो में सुने हे बोलत रहिस हे। रेडियो में? हाँ। अरे हाँ यार, ये तो बहुत सुंदर की बात है किरण। हाँ रवि। हमला जाना जल्दी। चलो ना रे जी, छुट्टा हो, रस्ता बाट में गोठियाथे रोगहा रोगहा हमन। गोठियाबो घलो नहीं हे। अरे घर में जाहूँ ना, सोसन बनी गोठियाहूँ रे दुखही। ले चला वो देखा चला, रस्ता। आ, ए नोनी। हाँ दीदी। आ, एदे मेर बैठो। आई, ए कइसन जगह हे या? एकर तो कोई आदमी नहीं दिखत हे दीदी। हमर गांव के स्टेशन में अब्बड़ भीड़ रहिथे। हाँ। तुमन ई मेर बैठो, मैं बस ला उठा के लानत। आई, काला कहे या? बस वाला ला उठा के लानहूँ रे दुखही। आई, जल्दी आ जाबे ना। हाँ। हाय बाबा रे। मैं चलो गन मन से लुगरा कपड़ा जमथे दादा। भगवान कसम, जतिक बेले पहिरे हंव, कोन कोंटा नी बाचे होही पसीना के मारे। मैं लोगन मन ल यहाँ मोट के गद्दा ल पहिरा देबे तले सल सल। हमर से पातर सीतर ह नी जम पात हे दाई। मैं सुने रहे हंव, प्यार करने वाला मन पागल होथे, सुने भर रहे हंव, लेकिन आज देखे ल मिलत हे। ये दे, कहाँ जाए बर निकले हे? बिलासपुर। हाँ, कहाँ ले गेंव? हमर सोरली तरिया पार बइठार देंव, जाए बर निकले हे बिलासपुर। पहिली चुचुरुंगपुर ला तो पार करो रे रोगही रोगहा। इसने लत किथे गा, नशा मोहब्बत का हो या शराब का, नशा मोहब्बत का हो या शराब का, होश दोनों उड़ा देती है। फर्क सिर्फ इतना है, मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है। ये रोगही रोगहा मन मोहब्बत के नशा हो गे, गांव एक तरिया में बइठे हे बिलासपुर। मोर में हिम्मत नहीं दाई ददा हो, बस्ती तीन जाहूं, सियान मन ल धर के लानहूं, कर व्यवस्था बनाही रोगही रोगहा मन के। अरे जाना नैन मिला के, मिला के मेरी अखियों की निंदिया चुरा के, चुरा के मेरी कसम, तेरी कसम, मुझे रखियो ना दिल में बसा के, बसा के, जाना नैन मिला के, मिला के, चुरा के, चुरा के मुझे तेरी कसम, तेरी कसम, तेरी कसम, तेरी कसम। आई, अब्बड़ धुराए दाई। मैं सरपंच के होइल हूँ, तइसे लागथे। चिल्ला लेथों, "ए सरपंच, ए सरपंच, घर में हो बे? अबे ओए सरपंच, बाहर निकल बे। अबे ओए सरपंच, बाहर निकलो।" वाह, लुगरा पहिरे ते करो ख्याल करे कोतवाल। ए सरपंच, यहाँ कोई हाव का गा? कोनो सियान? आई, हम डइकी जातोन बबा। काकर हक माई लोगन हो सियान? मेरे को नहीं चिनती। आहा। कोतवालिन तो हूँ। कोतवालिन हो? यस। त कोटवार मोर छोटे भाई होथे। आई? तुमन बहू डन घुच के बात करो। आई, त मेरा कुरा ससुर हो क्या? ले पाँव परत ले, हूँ। खुशी रहा, खुशी रहा। एक ठन बुता मारे हम बड़े मन। का बात हे बहू मन? हमर गा कोतवाल ह 15-20 दिन हो गे। गोठ बात ल बंद कर दे कन, समझा देते कोई का रहे हूँ। अच्छा, त झगड़ा लड़ाई होए हो? कहीं बात मनो हे। हाँ। मछरी साग रांधे हूँ, सबो ल जूठा कर पारे हूँ। ओहो, ओकरे भरे का? खिसियात हे। त जांच लागी? हाँ। ते कुछ ना उसियान बलाता साथे में चलबो। ले चौक में मिलहूँ। ले बन जाई ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। लटपट एक झन जमीस वो। ये पटेल का कोई हाव गा? अरे कोनो बे? इनकर परिवार के माई लोगन मन ला बे कहत होही का दाई? आई, कोनो सियान? आई, कैसे? कोन हर रोकत हो? नी चिन्हे हो? नी चिन्हा, तुम गांव के रहे हो ना? ए, गांव के रहे हो? हाँ हो। कौन गांव के रहे हो? मुंदेरा। हैं? मुंदेरा। आई, सबो ला तो मुंदे हो, कहाँ पोंडा हो गए हो? अरे गांव के नाम हरे वो, कोन हर रोकत हो? कोतवालिन तो या? कोतवालिन हरस? हाँ। अरे हमर गांव कोटवार के बाई मन ल जानथों। कोन ला? ओकर दूजा के बाई छोटकी हे बड़की। वही पाए धोखा खा गयो। कैसे? मैं तीसरैया नंबर के। अच्छा। पहली के दूरदर्शन, दूसरैया के मेट्रो, हाँ, हाँ। तीसरैया होते हैं डीडी डायरेक्ट। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे अतका साल हो गए, ए गांव में पटेल काम करत हों, हाँ। ताई जब बाई नहीं चला सकत हों। आई? अब कोटवार तीन तीन झन बाई चलाथे। ओकर थोथना ल चलही, तीनों झन मिल के हम कोतवाल ल चला। ऐसे कत का बुता हे सियान? रिसा गे हे सियान, एकन मना दुखी का। अरे काबर झगड़ा होत रथो? तीन झन हावन त हिजगत पारी नो हे सियान। कहाँ हे अउ? चौक में हावे। ले चलो ता। ले चलो। आओ जल्दी चलो। चलो, चलो, जयराम सियान। पटेल। अरे जयराम, जयराम जी, काबर झगड़ा होथे, मना के लाबो ना। चल, मना के लाबो, आओ, चल, जल्दी चल, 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 चल। ले चलो। आओ, आओ, जल्दी चल, चल। ए डोकरा, राम राम गा। ओ राम राम पटेल। कहाँ जात हो? अरे वो सोनू ल खोजत रहे हों, दवाई छिड़की खेत में। अरे मोर साथ चल तो। कहाँ? अरे कोटवार साग दे मना के लाबो। अब कहाँ हे गा? अटक चक में बैठे गत। अरे कोनो रहा चल दी, त हमर गांव ल गंवाई कोन करे? चल जी। हाँ, ले चल, चलो। जल्दी चलो, चल, चल, चल। ये मन कोन हे? ये घुरऊ डोकरा हे, घुरऊ। हैं? घुरऊ। ए, चलो घुरऊ। ईद बोला के लेगत हे का? ये हरे? हव। अच्छा, अउ सब बने बने? हव, सब बढ़िया। धान ल लुआत हे। ये हरुना धान मन लुआत हे, भाई, धान ल लुआत हे। हाँ। ए डोकरा, ओए। मोर रुमाल कहाँ छूट गे यार, खोजे लाग ना। ले ना। अब ते हा तो रुमाल ल गंवा डरे, मोला खोजे ल कथस। ले मैं खोजत हूँ पटेल। वो रास्ता में गिरे होही ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ। नहीं मिला थे पटेल, कहाँ खोज गंवा डरे थे भाई। वही तो ना हो। मिले हो तुम हमको हाँ, हाँ। बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। अरे खोजत हो बाबा। बावरिया, हद हो गई। तेरे बिना तनहा तनहा। तेरे दिमाग खराब हो गया। गोंदली, गोंद। वो राम राम कोटवा। जय राम बाबा। ओ बावरिया। ए! ए, हक कल खोज बावरिया, बावरिया करा था। हाँ। तो ते कहाँ रहे कोतवाल? रथे तिहाँ। त तोला तोर बारी सक्कर चौक में बइठे कहत रहिसे। ए बूढ़ा खुसट चिरकुट। ये खड़ूस के मैं झूठ बोलत हँव? झूठ नहीं बोलबे। ये पटेल। हाँ। हाँ तो, ये कोतवाल कहाँ रहिसे? अरे ते कहाँ रहे जी? मैं ह तुँहर पाछू तीर ले आत हँव गा। अरे अभी तोर बाई बुला के लात हे। ओ भाई। मोर बाई? ता? दूनों झन तीजा गे हे, आज ले ओकर दर्शन नहीं करे हँव। त कभी झूठ बोलत हँव? झूठ नहीं बोलबे। अरे। ये कोटवार। हाँ। अरे तो दूनों झन बाई के बात नो यार। हाँ। अरे नवा बाई ला नसते जी। नवा बाई? तब जी। मने तीसरा? तो यार। तीसरा ल झन सौंपो दादा, मैं दू झन में रेगड़ा हो गे हमर बाप। हमन काबर सौंपबो जी, ते खुद ला रे जाऊ। कते मरत हे सोरली के मोर बाय बहू, कते हे। अच्छा, त कोतवाल एला पहने रहिसे। कस कोतवाल, हाँ। मैं तोला कथों ते पागल हो गेस का कथों? लक्षण दिखत हे, अभी पुष्टि नहीं हो। लक्षण नहीं, हकीकत हो गे तइसे लागथे। अरे भाई, तोला का शौक रहिसे, का जरूरत पड़िस, ये लुगरा ल पहने हस ते? डोकरा, हाँ। ये लुगरा वाला बात ल शुरू से अंतिम तक बताहूँ नी। हाँ, हाँ। भगवान कसम, इही जगह म तोर नींद पर जाही। हाँ। इसलिए डायरेक्ट मोड़ में आ गे। का हो गे? पटेल। हाँ। ए पारा। ले बता। हमर गांव के एक झन टूरी अउ टूरा। अच्छा। भागत रहिस, रोक के रखे। अरे बढ़िया काम करे। अरे हम वो आदमी तोर काम हे कोटवार, बढ़िया करे। हाँ, कोतवाल बहुत अच्छा आदमी हे। त ये कोटवार। होई? काकर काकर घर के? जा ना देख ले। अरे बाबा, ते देखे हस, जानत हस, बता देबे ते का होही? डोकरा। हाँ। अपन आँखी म देखबे ते नींद आथे, अइसे किथे डोकरा। अजीब आदमी यार, बात बात में बात ला फांकथे भैया। ए पटेल। हाँ। तुमन गांव के सियान हो, हाँ, हाँ। एक कनी जाके देख लेते, काकर घर के ते मन ला। देख के आबो। हो भाई। ले जा जी, ते कब तक जाबो ना? अच्छा, मैं जाके देखूँ? हाँ, हो। ठीक है यार, मैं भी जाके देखता हूँ काकर यहाँ के तेला। ये काकर यहाँ का लड़का है भाई। ये तो सचिव हरे, वो गुरु डोकरा के टूरा। अभी अभी सचिव बने, ओकर चाल देख। ए पटेल, अरे गुरु डोकरा के टूरा तो हे जी। गुरु के अभी सचिव बने ते रवि टूरा। देखे पर इधर ही बइठ के ही बतात हँव यार। हाँ, ढंग से होही। ए बाबा, ये डोकरा। ओए। जा न ते टूरी ल काकर घर के देख ले न बाबा। अरे हव जी, बिना देखे काम नहीं। हाँ, हाँ, हाँ। अउ देखबो तभी काम हो। हाँ, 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 जाओ देखो। देखो बाबा काकर घर के तेला। ये दादा, ये तो सरपंच घर के लइका हे। अउ वही सरपंच के घर वाला एक दिन मोला पंचायत घर ले धक्का मार के निकाले रहिसे। अब बताओ, वो कतेक घमंड हे ओकर तेला। रा रे सरपंच, रा। ए कोटवार, होय? आ तो, आ तो। कइसे गा? अरे तो ओकर घर के टूरी हे। काकर घर के गा? अरे वो सरपंच के लड़की हे। हैं? हाँ, अउ वही सरपंच के घर वाला एक दिन मोला सरपंच घर ले ना धक्का मार के निकाले रहिसे। अब बताओ कोटवार, अब तोला कहे रिहिस, का कहे रिहिस तोला? हाँ, महूँ ल कहे रिहिस। तोला कहे रिहिस ना? हाँ। अब बताओ, बैठ, अच्छा, हाँ, का पार। हाँ, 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 अब ते भक्कम ते देखत रहा। हाँ, हाँ। हाँ। अब मैं तुँहर दूनों झन के मजा ल मैं बताहूँ भक्कम वाला। ए, कच्ची? हाँ, कोटवार। टूरा ल देखे हो? देखे जी। अब गुरु डोकरा के टूरा हे, देख ना भाई। अच्छा, गुरु डोकरा के टूरा। ढंग से हाँका पारबे, पूरे बस्ती चमाचम बइठ के। चिंता झन कर। हाँ जी, ढंग से, का कथे जी? फैसला करबो। फैसला करबो। त जी। हाँ, त एक काम करो ना। हाँ? टूरी काकर घर के ते नहीं देख लेते हो? अरे, वहू ल देख लेहूँ का जी? हाँ, त देखबे का। हाँ, जाके नहीं देखों जी। हाँ, हाँ। ओला का डर था मैं, चल। अभी जाके देखता हूँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, इधर बइठ के हाँ, मजा ही पड़े। त दबा के देबो बत्ती। ये तो हमर यहाँ किरण हरे। किरण? ये किरण? हाँ बाबूजी। ते तो शिरडी जात हँव कहत रहे बेटा, अउ कइसे खड़े हे? बस ऐसे खड़े हूँ बाबूजी। ऐसे खड़े हे? तो चल कटन। मैं घर नहीं आ सकूँ बाबूजी। काबर नहीं जा सकस? मैं अपन जिंदगी के एक रद्दा बना डरे हूँ बाबूजी। किरण! जबान संभाल के बात कर। अरे तोर माँ बाप के साय म जी, अब कहाँ साय म जेल जात हस? वो सामने सचिव हे, ओकर साथ बाबूजी। सचिव! Review unsuccessful, 1 point sorely. You shut up. You are under arrest. I am सरकारी आदमी। ए बाबा। ओए। टूरी ला तो देखेस बाबा। देख के आहूँ मैं। टूरा ह काकर घर के ते नहीं देख ले सियान। अरे हव जी, दोनों ढाल, दोनों पक्ष ल देख। हाँ, हाँ, देखो, देखो, देख ले, जाओ, जाओ। हाँ। ये दादा, ये तो मरे गए भगवान। शांति, शांति, शांति। तू कुछ नहीं जानती। ए पटेल, ए परा। ले बता। ए हरे डोकरा के टूरा। अच्छा। ए हरे सरपंच के टूरी। अच्छा, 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 अच्छा। मैं कुकरा धरे हूँ, ते धरे छुरी। या तब कइसे करबो कोटवार? पोइलबो। काला? कुकरी ला। वाह। हमला का करे बर? फैसला करथों कहिके। हाँ, कथे ना। तनी आथे करन दे हमला, का करना हे? त? हाँ। मैं फैसला करूँ? हाँ, हाँ। मोर फैसला चलथे ना कोटवार। समय समाप्त, वापस चलो। अइसन में नहीं बने। हाँ। इकर यहाँ सरपंच ला धर के लाथों। एक दू झन सियान ते जल्दी बुला के ला। फट से पकड़ के ला रहा हाँ, हूँ। फट। अरे यार, का मतलब ओतका दूर जाए से मोला? हर एक बात फोन लगाथों, फट से पकड़ के आ जाही। ओकर नंबर तो मोला मुखाग्र याद हे, 61 62 63। हाँ, सत रे, नंबर ला भुला जाहूँ बे। ये तोर चक्कर में डिलीट होगे का? त 61 62 63 55 44। हेलो, हाँ, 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 हाँ। हैं? आप मन जेन फोन लगाए हो, ओमन घर दुआर ले बहिर हे। मुंधियार के लगाहू, मई पीला सकलाए रही। अरे यार, तेकर ले कंपनी वाली टूरी मोर बिना रहा नहीं। एक दिन में पांच घांव, छह घांव फोन लगाथे। हटा, मैं पैदल ही निकल जाहूँ, कहाँ लगे ऐसे। अरे हरी, ये हरी। ओए, काय आदमी अस कोतवाल, कम से कम 10 बार होइस होही फोन लगात हूँ। हैं? बिजी बतात हे तोर मोबाइल। बिजी? त? अच्छा, वो बाई के फोन आ रहिस हे। त एक घंटा ल गोठियाबे गा। अरे मोर बाई नोहय बे। त काकर बाई? माइक वाला के बाई। हैं? काकरो हर बाई सन में ज्यादा बदर गोठियात। अरे साढ़ू हे ना बे। वाह, साढ़ू हर। माइक बजाल जाथे त जीजा जीजा कहिके लगा दे। मैं नहीं जानत रहेंव ना कोतवाल। अरे, ओए। तोर दाई कहाँ हे? घर में हवे। फट ले बला। तुरंत बलात। जल्दी बला। ए दाई। आई काय बेटा? तोला कोतवाल ह बलात। का बा गा? अब का काम हे तेल मैं नहीं जानत हूँ दाई। हाँ। जा एक बार पता चल। अरे से जाबो चल का वहाँ बात होगी। कोतवाल चला जल्दी। बलात होही, चल, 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 चल। आई। कोतवाल बाबू पाँव परत हों। त मैं का करत हों? आई। कहूँ है? अच्छा, खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो। हाँ। ए, नहीं, बने रहो। ए, तुंहर टूरी कहाँ गे? आई बेटी किरण की बात करत हस या? हाँ। आई वो तो शिरडी गे हे या। काबर या? आई शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बा। शिरडी गे हे साईं बाबा के दर्शन। अब बाबा तक नहीं पहुंचिस, अचानक आधा बीच में बाबू प्रकट हो गे। तो टूरी हे बाबा तक नहीं पहुंचिस। हाँ। ओला बाबू मिल गे, ओकरे सन भाग गे। कोतवाल बाबू, का मोर अउ मोर बेटी कोनो इज्जत नहीं हे का? भागथे ते तुंहर इज्जत का हे? सबूत हे तोर करा? देखबे। चल थोड़ा लेगबे। चल। चल। हरी। ओए। चल बे। चल ना, बड़ खिसियाथस। आ, ओ देख। आई, ये तो किरण असन दिखत हे। कोचक के देख ना। देख दाई, देखो, देखो, देखो। बेटी किरण। हाँ माँ। त तें का कइसे करथस तैं? अइसने खड़े हों माँ। अइसने खड़े हो कथस? का कोतवाल बाबू कहत हे ते बात ह सही हरे या? हाँ माँ सही। हाँ माँ सही हे, का दुख ही नहीं तो। इही तेला देखा के तोला तू पढ़ाए हन, लिखाए हन, गली में चले के काबिल बना हन, त तोर माँ बाप ला गली में चले के काबिल तो रखते। चल दुखई घर कोती। What is दिस लफड़ा? बीच गली में झन हो झगड़ा। ओतिक दिन ले समझाते त काबर भागतिस? भाग गे त दोखी ही कहा। वाह किरण वाह। अरे चार झन में तोर माँ बाप ला सुनात हस, तोला छोटे से बड़े करे हंव, पढ़ा लिखा दुनिया में चले के काबिल बनाए हंव, लेकिन आज तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल नहीं छोड़त हे। अरे गांव में कतिक मान सम्मान रहिस तोर माँ बाप के, वो मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला देते हे। लेकिन अभी वक्त हे किरण, संभल जा, यही अवकाश हे। क्या रखा इस रूप में रक्त हड्डी और मांस है। तें मोला किथस संभल जा, एसपी तेरी क्या औकात है? तू लड़के का ससुर, वो उनकी सास है। बात खत्म, फैसला फटाफट करो, करो, करो। अब मोर घर के फैसला मैं कैसे करूं जी पटेल? हाँ। ले ना, आज के फैसला कर ले जी। कैसे कहे? आज के फैसला कर ले कथों जी। काबर करही? याद कर वो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया। उस दिन की बात ला छोड़ ना यार। कैसे छोड़ेंगे, हमारा आत्मा छानी छानी हो गया था। हाँ भैया, तुम्हार बोले लान ना तोर हस्ती या पैसा कतका हे तेल देखा। ले ले यार पटेल, अब तो हम गांव के सियान जी, अब मोर घर के मोर से नहीं हो सकत हे, पर कहा कोटवार, ओए। अबे कहा था तो मान जाथों का, कथों है ना? ले निपटा। अरे, वतका साल हो गे, हाँ। एक गांव में फैसला करत आत हों, तो आज के फैसला काम तोर ऊपर सौंपत हों। त मोर बात ला समझ। हाँ, पूछ त बन। अच्छा, ए डोकरा, ओए। ए पारा। हाँ। फैसला करे के नंबर हे सियान। हो दादा। जेन फैसला करहूं तेमे राजी हस बाबा? हाँ दादा, मैं राजी हूँ। हाँ, बगल में स्टैंड हो जा। हाँ, हाँ। कैसे जी? हाँ कोटवार। जेन फैसला करहूं मंजूर हो? हाँ, मैं मंजूर हूँ ना जी। अच्छा, त ये टूरी अउ टूरा के बर बिहाव कर देथन। ये नहीं हो सकत कोटवार। काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं जो बिन बांधे बन जाते हैं, जो बिन बांधे बन जाते हैं, वो सारी उमर तड़पाते हैं। अच्छा, त तुमन कौन से बंधन बंधे हो? मैं? हैं? सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छुपा के मन ही मन शरमाई हे। अच्छा, मने तुमन सात भांवर घूमे। तब जी। त ये टुरी अउ टूरा ले कई भांवर घुमा देथो, बनही? हो सके हो ना? काबर? काबर कि दूसरा जात के, मैं दूसरा जात के हूँ। त ते कोन सा जात के हस? मैं हलबा हरों जी। या हदरे, ये संसार, ये दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बनाए हे, स्त्री अउ पुरुष। एला एके झन ला हलबा बना दिस, ले बता। ये तोर खानदान हे कोनो जगह? वइसन बात नहीं कोटवार, वो गरीब हे, मैं अमीर हूँ जी। हाँ, ओमन गरीब हे त मनिहारी गोटी ल खा के जियत हे। ते अमीर हे ते भात बासी नी खास, सोना चांदी ल बोजथस बोजर्रा। अइसने गरीब आदमी मन तोर जमीन जायदाद ल कमाइन, थोड़ा संपत्ति पूंजी बढ़ गे, त अमीर आदमी के डींग मारबे डिंगू। एकरे असन कोई पांच झन हमर सोरली म सियान हो जाय नी, भगवान कसम पानी गिरे छोड़ दिही। हाँ, तहनी ही आघू चिल्लाई, "पानी, पानी, पानी।" पानी नी गिरे एसपी, कागज में पोंछ, कोटवार बर झनी, तोर बेटी बर सोच। हाँस ले कोटवार, हाँस ले। इला तो कथे, पर घर घलक लाज न बीड़ा, अरे बांध के जाने पशु का पीड़ा। अरे तोर लोग लइका रहितिस ना, तब जानते कि लोग लइका के दर्द का होथे तेला। अरे का होइस हमर लोग लइका नइ हे? बस्ती के नोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन। तोर असन घमंडी नहीं रे घमंडा, जे छुट्टा, मोर आत्मा गरम हो गे वो अब। हाँ, ये बता, पंचायत के कतिक घोटाला करे हस? चेथी झन खजवा, ये पार बता। 50 एक हजार होही। हाँ, तोर बर तो 2 रुपया हे। 50 एक हजार। अच्छा, ये सचिव बाबू मालूम हो। ए बाबू। हाँ कोटवार। ये हमर पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी? अब मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हैं। 70,000? हाँ। 20 ल अभी भी भसकात हे, ले बता। त कच्ची, हाँ। ओला कइसे ढंग के मेंटेनेंस करहूँ? कइसे बात करथस कोटवार? हाँ। अरे भाई, जो करम करे वो जानही जी। मैं अपन काम ला पूरा कर डरे हूँ भैया, मोला ओकर बारे में कोई बात के जानकारी नहीं है। हाँ, अब तोर काम तो पूरा हो ही गे, तोला का जानकारी रही? मरना हे भगवान, ये डहर देखबे सरपंच पंचायत के घोटाला कर दे हे, आघू डहर देखबे सचिव एकर टूरी ल घोटाला कर दिस। अउ लगभग एकर मेंटेनेंस होने पर हे, लेकिन एमन कब करही? आने वाला ग्राम सभा म पिलाहूँ। काबर? पंचायत के पैसा, एकर बाप के पैसा नो खइयो बोझी, एक एक रुपया के हिसाब लेबो। ए भौजी। काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार हमर देश के महिला मन ला आगे बढ़ के 50% आरक्षण दे। हाँ। अउ हमर गांव महिला सीट आइस, तोला पढ़े लिखे के सरपंच बनाए, त का दस्तखतेच करे बने सो? अई वइसन बात नहीं कोतवाल बाबू। हाँ। जब जब पंचायत में मीटिंग होय ना, मैं ह जाहूँ कहांव, त किरण के बाबूजी का कहे जानथस? ते घर में रह, मीटिंग में मैं जात हूँ कहाय या। देख भौजी, ते गांव के बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, दाई महतारी मन तोर संग में 10 झन, पाँच झन जातिस, हमर गांव के योजना के बारे में जानकारी मिलतिस। हाँ। निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन, माने कौन से स्थिति का आदमी ल दे जाथे, हर चीज के जानकारी हमर गांव के महिला पुरुष ल होतिस, त हमर गांव के विकास कतका होतिस। हमर गांव के विकास ल देख के दूसरा गांव वाला मन घलो योजना तैयार करतिस। हाँ। धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ विकास के ओर चलही, लेकिन काम ल करहू तब। कोतवाल बाबू, हाँ। आज के बाद ए हरी, ओए! दू ठन हार के व्यवस्था कर। हार के व्यवस्था? हाँ। तुरंत लावत हूँ कोतवाल। जल्दी ला। जल्दी से लावत हूँ। लाने रे। ये दे। हाँ। ए गुड्डी, आ। हाँ, ये कोतवाल चाचा। ये दोनों हार में तोला कौन सा हार पसंद है? कोतवाल चाचा, हाँ। ये तो अनेकों प्रकार के फूल से मिलके बने हुए हार हे। हाँ। मैं कैसे बताऊं, ये दोनों हार तो एक समान है कोतवाल चाचा। ले देखे गा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारी कर। 15 महीना दिन सचिव सन घूमिस बाबा। एकर कहे के मतलब, इस संसार, ए दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भोकवा, लइका के पुरती अक्कल नहीं, सियानी करत हस, हौस नहीं है। ए गुड्डू, आ। का नाम है जी तो? रवि। जोर से बोल बे, खास नहीं। रवि की हूँ। रवि? हाँ। भारी चालू हस रे गऊ। माँ कसम तोर बारे में सपना में नहीं सोचे रहे हूँ गऊ। हो जाथे भगवान के लीला ताय न जी। सरासर तोर लीला है बाबू। भारी लंबा हाथ मारेस माँ के। अमिरियो म आबे ओ, देहूँ तोला चिन्हा कुकरी के। रवि, तोला नहीं देखों, तुमन खायल भाई, पियल भाई राजा। मेरे माय डियर हस्बैंड, हमर बिहाव के बाजी भका भक बैंड। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। नवा जिनगी गा, चोरो बोरो बिताबो। अरे टूरी टूरा हो, ए पराव, हाथ ला धरो, अउ मंदिर डहर चलो, चलो, चलो मंदिर डहर चलो बेटे, चलो। अरे हाँ, अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो। प्यार करे के तरीका नहीं, प्यार करथो। हम तो पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। ये हरी। फेर का होगे कोतवाल? हार ला लाने महाराज कहाँ हे? महाराज नहीं हे। कहाँ गे? महाराज बाहर गे हे। त के घंटा ल बहिर बइठबे? ओहो, ओइसन ल नहीं कहत हँव कोतवाल। हैं? ओ हा दूसरा गांव में कथा पढ़े ल गे। त कइसे करबो रे? ए मंत्र ला लिख के मोला दे हे। हैं? ए मंत्र ला तेहा पढ़। हैं? चढ़ौतरी मोर। मने पइसा ल धरे के ताकत नहीं मोर। ले ना, बांड़ बिराज के धर लेबो। हटा, ले चल। हे! का तुंहर फुसुर फासर हे रे? थोड़ा बहुत सोशल डिस्टेंस के पालन नहीं कर सको? कोरोना हो जाही, मर जाहू रे रोगही रोगहा। झपाय परत हे नान जात मन। जइसे मोर मंत्र शुरू होही, ओइसे डालना हे। हार ला गा, हार ला। पिछवा जाहू तुम्हार जीवन में ना, कष्टदायक ही पदोना म जवाबदारी नहीं ले मैं। बोल रानी माई दाई की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। गंगा राम 2 किलो आलू, चिंता राम 3 किलो गोंदली, पलटू के लहसुन। थोथना ला पलटू के लहसुन। ठिकाना से पढ़े के ला छोड़ दे, पलटू के लहसुन। तैं लिख के दे हस का रे अंधरा ये दे। ओहो, एला पलट ना, जइसने धरा हँव ओइसने पढ़त। यो, अता, उल्टा पुल्टा धराबे बे। पलटे नहीं सकस। अरे थूथी रे, अपन अपन पोजीशन में वापस। हाँ। बोल सरस्वती मैया की जय। बोल रानी माई दाई की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ पुंडरीकाक्षी समर्पयामि। ओम ग्राम देवता शीतला देवी हे समर्पयामि। ओम ग्राम देवता भूमिया डोकरा हे समर्पयामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते। चलो हार डाली के डाला हो जाओ, आज ले तुम डौकी डौका हो गए हो। भगवान तुमला भला करे रे लइका हो। अपन अपन दाई ददा के प्रणाम करो, आशीर्वाद ले, सुखपूर्वक जिंदगी बिताओ बेटा हो। बेटा। नाम कमाओ रे लइका हो। खुश रह बेटी। मस्त रहो रे गोलू गोली हो। ये दाई। खुश रह बेटी, खुश रहो। ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, ये घर से मरे निकलहूं, फेर जियत नहीं निकलों। हमेशा छोटी बहू के धर्म निभाहूं अउ प्रेम से रहूं। सबसे मया प्रेम बना के रखबे, नागिन टाइप के डसना नहीं है। अब सबके पाँव परे तो मैं तुंहर का बिगाड़ करे हँव रे बेईमान हो। खुश रहो बेटी बेटा, मोर आशीर्वाद रे लइका हो, तुंहर 7 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए, तुंहर गुड्डू मन पंडरा पंडरी आए। जा बेटा, बस्ती ल भोजन खिलाना हे, चाउर दार नहीं होही त माइक वाला ल मांग लूहू। डोकरा, ओए। इधर आओ। काय? समधी जोहार करो। लगा ले, अभी चला के। नहीं, चार झन लइका ही तब आबे। जोहार निकल। काबर अटियाथस डोकरा? फोकट में बहू मिले हे त काबर तनियात हवे कथों मैं। चल, चल उड़ा। देख समधी महाराज, ओती दिन ले जो भी झगरा होन तुंहर भाई, आज के बाद झगरा नहीं होन समधी महाराज, मिलजुल के बोले जोहार भेंट कर। ले। ले चल झूल झूल के मिलो। ए, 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 ए। साहेब, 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 ए, भौजी। काय कोतवाल बाबू? ते सोचत हस तेला मैं समझ गेंव। हाँ। एक झन तोर लइका। त या। समधिन भेंट करतेंव, कोई तोर विचार अलग हे। दुनिया के महतारी मन के विचार रथे या। त इंकर घर डोकरी दाई तो मर गे या। अब जल्दबाजी में कते परोसी ल बलाबो। हाँ। एक काम करहू का? अई का काम हे तेमे या? डोकरा त हावे। हावे ताय। जो भी करना हे डोकरा सन कर डरो। कहूँ या। पाँव परत हँव समधी महाराज। साहेब, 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 साहेब। ये दे रे भाई। तग। या, येला का हो गे रे? कइसे लगस सियान? कइसे लुप लुप करथस बबा? तोर ब्लूटूथ ह चालू हे का बबा? काला बताओं कोतवाल, हाँ। बात अइसन हे गा। कइसे गा? मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। अउ बहू के उमर 19 से कम। हाँ। समधी ह कसनो रहय बिया, समधिन हे बम। डोकरा गतर के, दाढ़ी में झपा गे तले बम फम कथे बिया। ए कोतवाल, चुप ना, बड़ चिल्लाथस बिया। बाबा। ओए। भारी मेहनत करे हंव सियान। हो दादा। छट्ठी होही तहन बलाबे दादा। ओहो हो, अब्बड़ धुरिहा के गोठ ला सोचे हस कोतवाल। हाँ। तोला जरूर बुलाहूँ, नइ भुलाहूँ तोला। अइसे? हाँ। त चलबो। ले चलो। ले चल। बोल रानी माई दाई की जय। बोल सरस्वती मैया की जय। बोल अम्बे मैया की जय। तो दाई ददा, ए तरी हमर पंचायती राज के माध्यम से प्यार मोहब्बत के कुछ अंश आप मन के आगू में दिखाए के कोशिश करेन। एमा जेन जगह में हमर से गलती हो गिस होही, ओला अपन लइका समझ के बताए के प्रयास करहू, ताकि ओ जगह ला आप मन के आशीर्वाद से सुधार करके आगे बढ़े के प्रयास करबो। आओ, गीत संगीत के आनंद लेबो, ओकर बाद एक बहुत ही पारिवारिक गम्मत कोर चलबो, जेकर नाम हे प्यार के मंदिर के कहानी, जेन ला आपके बीच परोसे के कोशिश करबो। अउ क्षमा चाहूँ, काबर हमर कार्यक्रम ह लगातार चलत हवे। हमर ह नवरात्रि से 3 तारीख के निकले हन शुरुआत दिन से, त हमर 19 तारीख के घर जाबो, त हमर गला में थोड़ा से प्रॉब्लम घलो आ जाथे, लेकिन साउंड सिस्टम वाला भैया ला धन्यवाद देना चाहूँ, जेन हमर आवाज ला आपके बीच अच्छा से रखे के कोशिश करथे, एकर बर। अरे हे मोरी गाँव गा भैया, अरे सुघर एकर नाम, बरिया सुघर हे मोर गाँव, बरिया पीपर के छाँव, सुघर हे मोर गाँव। सुघर हे मोर गाँव भैया, सुघर हे मोर गाँव। सुघर हे मोर गाँव भैया, सुघर हे मोर गाँव। बरिया पीपर के छाँव, सुघर हे मोर गाँव। बरिया पीपर के छाँव, सुघर हे मोर गाँव। बरिया पीपर के छाँव, सुघर हे मोर गाँव। बरिया पीपर के छाँव,